आदिवासी जनजाति साहित्यकार महासंघया नेवाः राज्य समिति 23गू दु। मांभाषां च्वसा न्ह्याकाच्वंपिं साहित्यकारतय्गु संगठन कथं 23गू आदिवासी जनजाति साहित्यकार महासंघया नेवाः राज्य समिति बुधबाः शाक्य सूर्यनय् कजिसुइ 23गू खः। आदिवासी जनजाति साहित्यकार महासंघया केन्द्रीय तदर्थ समितिया कजि राजन मुकारुं मू पाहां जुयादीगु ज्याझ्वलय् सभानायः शाक्यं लसकुस यानादीगु खः। मू पाहां मुकारुं नेवाः राज्य समिति घोषणा यानादिसें आदिवासी जनजाति हक, अधिकार, भाषा, संस्कृति व सम्पदाय् राज्यं यानाच्वंगु दमन विरुद्ध साहित्यया माध्यमं सः तयेगु निंतिं दक्व जनजाति छप्पँ छधी जुयाः न्ह्यावन धाःसा जक ताःलाइगु धयादिल। आःतक च्यागू जनजातीय राज्य समिति घोषणा जुइ धुंकूगु दु। ज्याझ्वलय् नेवाः देय् दबूया नायः नरेश ताम्राकार, पुलांम्ह सांसद जितवीर तामाङ, आदिवासी जनजाति साहित्यकार महासंघ केन्द्रीय तदर्थ समितिया दुजः रजनी मिला, नेवाः न्ह्यलुवा डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार, डाक्टर महेशमान श्रेष्ठपिन्सं समितिया दुजःपिन्त भिन्तुना देछानादिसें थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। घोषणा जूगु नेवाः राज्य समितिया तदर्थ समितिया कजि शाक्य सुरेन, ल्यू कजि सुधीर ख्वबि, छ्याञ्जे नवीन प्रकाश श्रेष्ठ, दांभरि कविन्द्रलाल श्रेष्ठ व दुजःपिं राजुराम मुनकःमि, विमल प्रभा बज्राचार्य, दिव्या ताम्राकार, शिला साय्मि, अर्जुन महर्जन, ज्ञानीराजा मानन्धर व मिना बज्राचार्य च्वनादीगु खः। अथे हे बुद्धिजीवी दुजःया रूपय् डाक्टर राजकर्णिकार व त्रिरत्न शाक्य च्वनादीगु खः।